नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से। नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से। नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं
शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि। Bye.
සම්මේව භූතා සුමනා භවන්තු අතෝපි සංකච්ඡ සුනන්තු භාසිතං තස්මයි භූතානි සාමිත සම්මේ මිත්තං කරොත මානුසියා පජාය දිවාචරත්කෝච හරන්ති යේ බලින් තස්නාහි නිරක්කත අප්පමත්තා යං කිංචි විත්තං නිදවා හුරං වා සංඝේසු ආයං රතනං පනිතං නන සමං අත්ති තථාගතේන ඉදං පි බුද්දේ රතනං පනිතං ඒතේන සසංජේන සුවන්ති හෝතු කයං විරාගං මමතං පනිතං යදං ජගසංච මුනි සමාහිතෝ නතේන ධම්මේන සමත්ති කිංචි ඉදං පි ධම්මේ රතනං පනිතං ඒතේන සංචේන සුවන්ති හෝතු යං බුද්ද සෙට්ඨෝ පරිවන්නයි සුචි සමාධිමානං කරිකඤ්ඤමහෝ සමාධිනාකේන සමෝනනිඤ්ඤති ඉදං පි ධම්මේ රතනං පනිතං ඒතේන සසංචේන සුවන්ති හෝතු යේ පුංගලාගත්ත සතං පසන්තා චත්තාරි ඒතානි යුගානි හොන්ති තේ දක්ඛිනේයා සුගතං සසාවකා ඒතේ සුදින්නානි මහප්පලානි ඉදං පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු යේසුං පයුත්තා මනසාදල්ලේන නිකාමිනෝ ගෝතම සාසනම්හි තේ පන්ති පරන්තාං නිගයිහ ලද්දාමුදානින් බුතින් බුඤ්ජමානා ඉදං පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු යතින්ද කීලෝ පඨවින් සිතෝ සියා චතුන් දිවාතේ වියසම්පකම්පියෝ තතුපමං සම්පුරිසං වදාමි යෝ ආරිය සත්‍යානි භවෙච්ච පස්සති ඉදං පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු යේ අරිය සත්‍යානි විභාවයන්ති ගම්භීර පඤ්ඤේන සුදේශිතානි කිංචාපි තේ හොන්ති බුසප්පමත්තා නතේ භවං
ඉදම්පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු සහවංස දර්ශන සම්පදාය තයස්සු ධම්මා ජහිතා භවන්ති සක්කාය දිට්ඨි විචිකිච්ඡිතං ච සීලම්බතං වාපි යදන්ති කිංචි චතුහපායේ චවිප්පමුත්තෝ ඡචාවිතානනියබම්බෝකාතුං ඉදම්පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු කිංජාපි සෝකම්මං කරෝති පාපකං කායේන වාචා උදචේතසා අභම්බෝ සෝතංස පටිච්ඡාදාය අභම්බතාදිත්ත පදංස උත්තා ඉදන්ති සංඝේ රතනං පනිතං ඒකේන සච්චේන සුවන්ති හෝතු වනම්ප ගුම්මේ යථා කුස්සිතං ගිම්මාන මාසේ පඨමස්මින් ගිම්හේ කතුපමං ධම්මේ වරං ආදේශයි නිබ්බාන ගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු වරෝ වරඤ්ඤු වරදෝ වරහරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං ආදේශයි ඉදම්පි බුද්දේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු තීනං පුරාණං නවං නත්ති සම්භවං විරාට චින්තා ආයතිකේ භවස්මින් තේකීන බීජාන විරුච්ඡන්දා නිබ්බන්ති දේරායතයං පරිතෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවන්ති හෝතු යානි භූතානි සමාගතානි බුම්මානි මායානි වේ අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවන්ති හෝතු යානි භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වේ අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවන්ති හෝතු යානි භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වේ අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවන්ති
मगे नाम यदुनंदन सिंह मार्गोपदेशक। मैं नालंदा विश्वविद्यालय बौद्ध आगमिक विश्वविद्यालय नालंदा नालम दा नालम किए नेलुमला प्रज्ञा वे संकेत दा देने नाने देने नालंदा प्रज्ञा वे देने नालंदा बुद्धि वे देने नालंदा। नालंदा विश्वविद्यालय पश्चिमी शतवर्षे कुमारगुप्त राज्य काले हेदुए इट पश्ये हत्विनी शतवर्षे हर्षवर्धन राज्य काले प्रति संस्करण के लिए इट पश्ये नवविनी शतवर्षे देवपाल राज्य काले प्रति संस्करण के लिए दुलसनी शतवर्षे मोगल अधिराज्य बरुए बख्तियार खालजी संपूर्ण नालंदा विश्वविद्यालय विनाश करा पस ये विशाल कंदक इंग्लिश जाति के एलेक्जेंडर कनिंघम कनीम करा 1 वर्ग किलोमीटर कनीम करा। चीन जाति के होवेनसांग में नालंदा विश्वविद्यालय शिष्य एवं आचार्य होवेनसांग दिनपोतिये नालंदा विश्वविद्यालय दिगे 10 किलोमीटर पलले 5 किलोमीटर शिष्य 10 गुरुबरे 1.5 होवेनसांग देशाटन वार्ता पुस्तकालय तुनक पुस्तकालय नम एकक रत्न दधी एकक रत्न सागर एकक रत्न रंजक में पुस्तकालय तटु नमेक हाय मासिक गिनगता पंडित शील भद्र बंगाल जाति के भिक्षु धर्मपाला श्रीलंका जाति के में नालंदा विश्वविद्यालय उपकुलपति पंडित शील भद्र हतविनी शतवर्षे भिक्षु धर्मपाला नवविनी शतवर्षे अनगाधा पालने में भिक्षु धर्मपाला नवविनी शतवर्षे में नालंदा विश्वविद्यालय उपकुलपति। मूल गेट हुआ प्रधान गेट हुआ दुलसनी शतवर्षे बख्तियार खालजी विनाश करा अपराध करना अमानुषिक में हुकुमे पिछुआ हुकुमे एंड गेटवे द्विपत्ते बुद्ध रूप बुद्ध पिलिमी शिष्य आचार्य प्रवेश करना वंदना करना नमस्कार करना बुद्धम शरणम गच्छामि धम्मम शरणम गच्छामि संघम शरणम गच्छामि साधु साधु। अतः गुप्त राज्य काले हर्षवर्धन राज्य काले देवपाल राज्य काले तुनक राज्य काले हेदुए ने पश्विनी हाथिनी नभिनी तो मैं एक शिष्य कुटी ने बेड आदान में एक शिष्य कुटी बेड आदान हामद्रु कुटी अपि तेरुतरम 10 शिष्य 10 हामद्रु ने 10 हामद्रु दुष्कर जीवित कर्कश जीवित भावना कुटी भीतीय पललाय 2.5 फीट शीत काले उष्ण काले शीतल स्वाभाविक एयर कंडीशन वायु समीकरण में बुद्ध कुटी बुद्ध में लाम्पू अपि तरुतरम राज्य काले तुनक हेदुए गुप्त राज्य काले हर्षवर्धन राज्य काले देवपाल राज्य काले मेहे तुनक राज्य काले देशनशाला मेहे कामरे देशनशाला मे लेवल गुप्त राज्य काले मे लेवल हर्षवर्धन राज्य काले मे लेवल देवपाल राज्य काले पश्चिमी शतवर्षे हतविनी शतवर्षे नवविनी शतवर्षे मैंने विनाश करा प्रति संस्करण के लिए विनाश करा प्रति संस्करण के लिए ने राज्य काले तुनक हेदुए अवस्था तुनक में लिंद में संघावास लिंद पानीय जले में कामरे हाल गबडा आहार गबडा धान्य गारे एंड में बुद्धुगे बुद्ध विहार ये काले लाइट ने आलोक ने इलेक्ट्रिसिटी ने वे आलोक के गेटवे द्विपत्ते चंद्रकांत पाषाण में गल चंद्रकांत पाषाण आलोक
प्रावर्तने आलोक प्रावर्तने बुद्ध गेट एलिए मैं तुनक राज्य काले देश के आगे वेदिका व मेले वेल गुप्त राज्य काले मेले वेल हर्षवर्धन राज्य काले मेले वेल देवपाल राज्य काले 5वीं शतवर्षे 8वीं शतवर्षे 9वीं शतवर्षे मैं ओकुमे गल कानु मैं लाइन ओकुमे संघावास मैं अपि तेरुतरम 1-10 पांसी और दे 10 पांसी बुद्ध हाम दुए बेडिए ए काले पावारिका आम्र बने राजगिरा वेलु बने नालंदा आम्र बने बुद्ध हाम दुए शिष्य ददनक सारी पुत्रा मुगलाना सारी पुत्रा गमा उपतिश मुगलाना गमा कोलित इट पश्ये सारी पुत्रा धातु स्तूपे हेदुए इट पश्ये सम्राट शोक राज बरुए बौद्ध पांसल हेदुए इट पश्ये कुमार गुप्त राज्य काले बौद्ध विश्वविद्यालय हेदुए समय स्थाने सारी पुत्रा धातु स्तूपे सारी पुत्रा धातु चैत्य पूजनीय स्थाने मुगलाना धातु स्तूपे सांची एंड में पोडी स्तूपे शिष्य आचार्य स्तूपे वेदिका वलिंद मी लाइन एक संघावास एक संपूर्ण निवासिका गारे मे लाइन ओकुमे 5 साल मे लाइन ओकुमे 5 साल बुद्ध विहार एंड में प्रधान 5 साल नालंदा विश्वविद्यालय आचार्य महाचार्य नम अतीश दीपंकर श्री ज्ञान बुद्ध घोष अश्वघोष पद्म संभवा वसुमती शांतिदेव आर्यदेव वसुबंधु नागार्जुना शीलभद्र शांत रक्षिता में नालंदा विश्वविद्यालय आचार्य बरुए महाआचार्य बरुए कार्तिकाचार्य बरुए बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि